ਭਗਵਤੀ ਸ਼ੰਦ ਤਵੈ ਪ੍ਰਸਾਦ ਕਥਤੇ ਕਿ ਆਸ਼ਜ ਦੇਸੈ ਕਿ ਆ ਭਿਜ ਭੀਸੈ ਕਿ ਆ ਗੰ ਕਰਮੈ ਕਿ ਆ ਭੰ ਪਰਮੈ ਕਿ ਆ ਭਿਜ ਲੋਕੈ ਕਿ ਆ ਦਿੱਤ ਸੋਕੈ ਕਿ ਅਵਤੂਤ ਵਰਨੈ ਕਿ ਵਿਭੂਤ ਕਰਨੈ के राजन प्रभा हैं के धर्मंग तुजा हैं के अशोक वर्णन के सर्वा अपरण के जगतिन कृति हैं के क्षत्र क्षत्रि हैं के ब्रह्म स्वरूप के अनुभव अनुपं, के आद अधेव हैं के आप अपीव हैं के चित्रंग बेहीन के एक अधीन के रोजी राजाकै रिहिमै रेहाकैन के पाक बे ऐब हैं गैबल गैब हैं कफोल गुनाह है के शाह शाहन शाह है, के कारण कुनिंद हैं के रोजी दहंद हैं क्या राज का रहीम हैं क्या करम करीम हैं क सर्वभंग कली हैं कर्भंग दलि हैं कर्बत्र मान्य क्या सर्वत्र दान्या क्या सर्वत्र गौन क क्या सर्बत्र क सर्वत्र क्या क सर्वत्र है क्या सर्वत्र पेशा कैसर बत्तर राजरा साज कैसर बतरा दीना कैसर बतरा लीना कैसर बतरा जाह हो कैसर बतरा पाहो कैसर बतरा देसै कैसर बत्तरा पेसए कैसर् बतरा कालाय Kasar betara paling, kasar betara hantar, kasar betara gantang, kasar betara peking, kasar betara peking, kasar betara kajang, kasar betara raja, kasar betara sokang, kasar betara pokang. कैसर बत्राण है क्या सर्वत्र प्राण है कैसर बत्र दिसा कैसर बत्र पीस है क्या सरबत्र मान्या सदैव प्रधान्या कैसर बत्र जापया कैसर बत्र था छापया कैसर क्या सरबत्तर इंद्र क्या सरबत्तर चंद्र कर्वंग कलीम के, के परमंग फहिमन के आकल अल्लाम के साहेब कल्लम कह हुसनल बजूहैन तमाय मुल रुजुहैन हमेश उल साम सलीखत मुदाम गनी मुल शिकस्त ਗਰੀਬ ਭੁਲ ਪਰਸਤੈ ਬਲੰਦ ਭੁਲ ਮਕਾਨੈ ਜਮੀਨੁਲ ਜਮਾਨੈ ਤਮੀ ਜੁਲ ਤਮਾਮੈ ਰੁਜੂਲ ਨਿਧਾਨੈ ਹਰੀ ਫੁਲ ਅਜੀਮੈ ਰਜਾ ਇਕ ਜਕੀਨੈ ਅਨੇਕੁਲ ਤਰੰਗ ਹੈ ਅਪੇਧ ਹੈ ਅਪੰਗ ਹੈ ਅਜੀ ਜੁਲ ਨਿਵਾਜ ਹੈ ਗਨੀ ਮੁਲ ਖਿਰਾਜ ਹੈ निक्त स्वरूप है त्रिमुगत विभूत हैं प्रभुगत प्रभ हैं सुयुगत सुधा है सदैव स्वरूप है अपेदी अनूप है समस्तोपराज हैं सदा सर्व साज हैं समस्तल सलाम है सदैवल काम हैं निर्बाध स्वरूप हैं अगाध हैं, अनूप हैं ओंग रूपे, अनाद स्वरूपे अनंगी अनामे त्रिभंगि त्रिकामे त्रिभर्गंग्रिभाधे अगंजे अगाधे स्वपंग सर्वपागे सर्बा अनुरागे त्रिभुगत स्वरूप हैं हैं अशूत हैं कै नरक प्रणाश है प्रीति उल् परवास है निरकुत प्रवाह है सदैव सदा है देव भुगत स्वरूप है परयुक्ता अनुप है निरकुत सदा है देव भुगत दे प्रवाह है अनुक्त स्वरूप है परयुक्त अनुप है पर निरकुत सदा है बेभुगता प्रवाह है अन उक्त स्वरूप है परयुगता अनूप है वाहेगुरु जी का खालसा वाहेगुरु जी की फतेह